सब जन के यीशु साहब और मन कर बीच में फिर से आत्मिक धार्मिकता और शारीरिक धार्मिकता कर पूरा सच्चाई पार्ट 2 में लेकर आहो। जेमन हम इन पार्ट 1 के नहीं दिखी से मन कर लगिन मोय इस वीडियो के नीचे लिंक दे दहो, तो हम इन मन फर्स्ट पार्ट के निश्चय देखबोई। तो आवा हमरे मन इस घड़ी इफिसियो कर किताब सोबेहार खोलबोई 1 कर 4। वहाँ इस प्रकार लिखाला है, जैसा उसने हमें जगत की उत्पत्ति से पहले उसमें चुन लिया कि हम उसके निकट प्रेम में पवित्र और निर्दोष हो। आमीन। तो देखा, परमेश्वर हमीन मन के जगत कर उत्पत्ति से पहले ही हमीन मन के का कह रहे? चुइन है। कारण किसन चुइन है? तो परमेश्वर यीशु मसीह के इस जगत में भेजाए कर प्लानिंग परमेश्वर पहले से बनाए रहे, कारण परमेश्वर के मालूम रहे कि इस जगत में आदम के द्वारा जो पाप जो आवी और परमेश्वर पहले से पता रहे कि यीशु मसीह के मोह इस जगत में भेजबो और जोन ठो आदम के द्वारा जो इस पृथ्वी में सब सब बटे, सब मनुष्य में जो पाप ठो जो फैल जाए, उस पाप के मोय यीशु मसीह अपन पुत्रों के भीज के उ का करी? इस जगत से उठाए के सारे पाप के वो खत्म करी। तो वही ले परमेश्वर वचन में कहा थे कि जगत से पहले से, हम इनके उत्पत्ति से पहले से वो का कर रहे? हम इनके चुन रहे। और यह कहा थे, चुन लिया कि हम उसके निकट प्रेम में पवित्र और निर्दोष हो। तो यीशु मसीह कर प्रेम के द्वारा हम इन परमेश्वर कर आगे कहा हुई? पवित्र और निर्दोष। तो परमेश्वर कर प्लानिंग, परमेश्वर कर योजना मनुष्य जाति कर लगिन धार्मिक बनाई कर लगिन, हम इनके पवित्र बनाई कर लगिन, परमेश्वर पहले से ही यीशु मसीह के का कर रहे? तैयार कर रहे, हम इनके धार्मिक बनाई कर लगिन। एक चीज मैं और मन कर आगे बताए चाहो ना, अगर हमीन कोनो जा केकरो शादी रहेला होले, हमीन मन का करीला? लाइट कर बंदोबस्त करीला। घर में लाइट है, फिर भी हमीन बाई चांस जखन लाइट चल जाएला, से समय हमीन के लाइट लगेला, तो हमीन मन का करीला? एक के इन्वर्टर नहीं तो डायनामा कर हमीन भाड़ा करीला और जैसे लाइट जाएला, ओसन हमीन मन उस डायनामा के चलाइला, ताकि काम करैया मन कष्टो ना हो बा कोनो जा काम चलाते से काम अधूरा ना हो। सब लाइट हमरे मन हर एक जगह का करीला? सब जगह हमरे मन दे देविला, ताकि केहो हर भी माने अंधार में काम काज तो खराब ना हो। तो ऐसन योजना हमरे मन पहले से हमिन बनाए रहिला, ताकि केहो हर भी डिस्टर्ब ना हो। तो उसने परमेश्वर हमिन मन के जो बना है, वो परमेश्वर पहले से योजना कर रहे कि मनुष्य मन के उ का करी? धर्मी। मनुष्य मन के उ का करी? पवित्र। इस सब के उ पहले से प्लानिंग कर अनुसार ठीक करल रहे और प्लानिंग के द्वारा ही जखन आदम के द्वारा इस जगत में जब पाप अलग, जब पूरे मनुष्य में पाप फैलक, तो परमेश्वर जो हमीन के जो पहले से जो चुन रहे, वो का कलक? यीशु मसीह के भेजलक। यीशु मसीह के भेज के जब हमीन मन आदम के द्वारा पाप आए रहे, हवा के द्वारा, तो सारे पाप के वो उठाए के वो सूली पर चढ़ गया और हमीन मन के का करलक? पवित्र करलक। हमीन मन के का करलक? धार्मिक करलक। और हमीन मन के का करलक? चुन लेलक। तो देखा, परमेश्वर कर योजना पहले से रहे हम इनके धार्मिक बनाए कर। परमेश्वर कर योजना पहले से रहे यीशु मसीह के भेज के सब पाप के उठाए कर प्लानिंग, ताकि हमीन नष्ट नहीं हो गई। कारण कारण हमीन कर यहुना कर पत्री में 3 कर 16 में लिखे कि परमेश्वर जगत से ऐसा प्रेम किया। कि उन्होंने अपना एक लौता पुत्र दे दिया, ताकि जो कोई भी उस पर विश्वास करे वो नष्ट ना हो पर अनंत जीवन पावे। तो देखा, परमेश्वर मनुष्य जाति के जो अपन स्वरूप में बना है, परमेश्वर मनुष्य मन के कभी भी नहीं चाहते कि नष्ट हो पाए पर बचाए जमन। हमेशा परमेश्वर बचाए कर लगिन यीशु मसीह के इस जगत में भेज रहे, ताकि हम इन मन के हर नष्ट नहीं होबोई, बचबोई। ऐसे परमेश्वर सारे पृथ्वी के रही है और हमिन के जो अपना स्वरूप में बना है, का परमेश्वर हमिन मन के जब आदम के द्वारा पाप अलग तो का हमिन मन के पाप में मोरके देवी? नहीं। परमेश्वर महान परमेश्वर काले कहेला, परमेश्वर हमिन के कभी भी हमिन के मोरे नहीं देवी। तो वही परमेश्वर पहले से योजना बनाए रहे हमिन के धार्मिक बनाए कर लगी यीशु मसीह के द्वारा। जे जमन हमिन यीशु मसीह के विश्वास करीला, जब हमिन कर अपराध कर लगिन वो सूली पर चढ़ला, जब हमने ऐसे विश्वास करीला तो हम इनकर पाप सब पाप के का करेला, यीशु मसीह में उठा लेगल जाएला और हम इनमें अब कोई भी पाप नहीं रहेला। तो हमिन मन के इस परमेश्वर कर योजना, परमेश्वर कर आत्मिक जो धार्मिकता इकर विषय हमरे मन के अच्छी तरह से हम इनके जाने के लगी। एक चीज मैं और मन कर आगे मैं सौपात हो, आ हमिन मन सोबे हर जानीला साउल के, जेने कि परमेश्वर कर दास मन के सतात रहे, कलेशिया के उजड़ात रहे साउल। एक दिन का होएला, साउल ठो राजा कर निर्देश पाए के कलिसिया के उजड़ाए कर लगिन अपन चेलाहार मन कर साथे जात रहे। अचानक से रास्ता में परमेश्वर साउल से भेंट होएला और परमेश्वर कर लाइट साउल में लगेला और साउल घोड़ा से गिर पड़ेला और साउल कहेला, हे प्रभु तो के है किस? परमेश्वर कहेला, तो जेके सताथिस ओहे है को मोहे बोल के कहेला। परमेश्वर कहेला जे मोय परमेश्वर है को, तो जे जेके सताथिस जे मन के मोय है को बोल के कहेला परमेश्वर। और उस समय you का हुई जाएला, आंधा हुई जाएला। तो बहुत सा जन साउल के गिरे देखें पर परमेश्वर से जो कर बात होएला उस बात के मन जाने के नहीं पा रहे। और उकर बाद में साउल अंधा हो जाएला और एक घर में लगल जाएला। उकर आगे ढेर सारा कहानियाँ है, ढेर सारा बात है, लेकिन मैं सबके नहीं बताबो, टाइम पे भी के भी रखे लगी। तो यीशु मसीह अपन एक दास के साउल जग भेजेला और साउल के का करेला, वो प्रार्थना कर देवेला और वो देखे के लगेला। तब से साउल का हो जाएला, परमेश्वर के जैन पावेला और परमेश्वर कर वचन कर लगिन वो वहाँ से शुरू करेला परमेश्वर कर वचन के सुनाई कर लगिन। और उकर नाम साउल जकले पौलुस हो जाएला। पौलुस कर मतलब सबकार से छोटका। तो उस समय साउल परमेश्वर कर वचन के, परमेश्वर कर अनुग्रह के वो जैन जाएला और वह समय से परमेश्वर कर वचन के सुनाई कर लगिन शुरू कर दे। तो देखा साउल तो ये सोचे पड़ता, मैं कलेसिया के सता हो, मैं बहुत सा मसीह परमेश्वर के छुआ पुता मन के माहिर हो, मैं कभी भी धार्मिक हो नहीं सको ना, कभी भी मैं पवित्र हो नहीं सको ना। ऐसे उकर ख्याल ठू उके परमेश्वर से बढ़े में पाछे घुर सकता। लेकिन लेकिन पौलुस काले परमेश्वर कर सेवा के कार्य परेला। गलती कर किताब में लास्ट बाटे ऐसे लिखे, संसार मोर दृष्टि में और मोर दृष्टि में संसार क्रूस पर चढ़ जाए बोल के कहेला। आज पौलुस जानेला जे मोय बीते हुए समय में जो परमेश्वर कर दास मन के सतात रहो, अब परमेश्वर जे मोके अपन अनुग्रह में बोलालक, परमेश्वर जे यीशु मसीह के द्वारा मोर सारे पाप दोष गुनाह के उस सूली पर चढ़ालक, उ चीज के पौल ठीक तरह से समझ पावेला। ओहे ले तो परमेश्वर कर वचन के प्रचार करेला। हमिन मन दिखिला सबसे ज़्यादा पत्रिके लिखे पौलुस लिखे, सबसे ज़्यादा कलीसिया के बना है? पौलुस बना है। अगर वो सोचता मैं परमेश्वर कर छुआ पुता मन के मैं माहिर हो, इतना तक कि हमरे मन स्तिफानुस जब प्रेरित कर किताब में दिखिला होले, प्रेरित कर पत्थरवा करके मोराल कर पाछे उकर झूला के साउल जग अनल जाए रहे और साउल को देखेला और बड़ी खुश होएला, मोय परमेश्वर कर कलिसिया के परमेश्वर कर अगुआदार मन के मोराए दिलो और ओकर दे झूला, उ का होएला? खुश होएला उ। तो देखा, अगर वो सोचता पौलुस जे मोय बहुत सा मसीही बहुत सा जन मन के मोय माहिर हो, मैं कभी भी परमेश्वर का दास बने नहीं पारबो, अगर ऐसे ऐसे विचार उकर मन में आता खोले, कभी भी परमेश्वर कर काम करे नहीं पड़ता। लेकिन वो जानेला यीशु मसीह इस जगत में केकर लगी आए रहे? हमिन कर लगी आए रहे और उकर लहू बहाय कर द्वारा मोर पाप क्षमा हुई है। इस बात के वो ठीक ले वो समझेला। ओहे ले वो और भी कहेला, मोय इस दुनिया कर सब चीज के मोय कूड़ा समझो ना, कूड़ा गंदगी समझो ना बोल के कहेला। तो उसने ही ऐस हमरे मन के परमेश्वर जो हमिन मन के काल के धार्मिक बना है, काल के पहले से चुन रहे, काले के ऊपर योजना में हमें मन आही, इस चीज के सटीक तरह से हमरे मन के समझे के लगी। आवा हमिन मन और एक ठो वचन के मोय और मन कर आगे पढ़ा थो, रोमियो कर किताब 4:2, क्योंकि यदि अब्राहम कर्मों से धर्मी ठहराया जाता तो उसे घमंड करने की जगह होती, परंतु परमेश्वर के निकट नहीं। तो बाइबल यहाँ हमिन के बयान करेला, अब्राहम कभी भी कर्म के द्वारा वो धार्मिकता नहीं ठहरे रहे। अब्राहम परमेश्वर पर विश्वास करके धार्मिकता ठहरे। आज बहुत सा जन हमरे मन का करेला जे अपन कर्म पर हमिन मन अपन शारीरिक कर्म से हमिन मन का करे खोजिला, हमिन धार्मिक ठहरे चाहिला। आज हमिन मन अगर बढ़िया काम करा थी, परमेश्वर में गिरजा आवा थी, परमेश्वर कर बढ़िया दान दवा थी, परमेश्वर कर हमेशा स्तुति और महिमा करा थी, परमेश्वर कर हमिन सुसमाचार में आही, परमेश्वर कर हमिन वचन कर अनुसार अगर गरीब दुखिया मन के हमिन दान देवो थी, हमिन लुगा फटा देवो थी, अच्छा कर्म करा थी, बोले हमिन मन कहिला कि हमिन मन धर्मी है, हमिन मन धर्मी है ऐसा कहिला। कर्म के द्वारा हमिन मन धार्मिकता ठहराए खोजिला। लेकिन अब्राहम कर्म के द्वारा कभी भी धर्मी नहीं हुई है। आई शारीरिक धार्मिकता जेमन कहे ना कर्म ही धर्म है, झूठ है के ईगो कर्म ही धर्म नहीं है के। तो जितनो भी गरीब मन के तो लुगा फटा दे, जितनो भी तो दुखिया मन के तो खाना पीना खियाओ, हाँ तो अच्छा काम करा थी, लेकिन तो उकर द्वारा तो धार्मिक नहीं ठहर गए। तो कर्म के द्वारा तो अच्छा कर्म करा थी, लेकिन उस कर्म के द्वारा तो कभी भी धार्मिक नहीं ठहर गए। आज हमीन यह खातिर तो आज पाप में पड़ाल कर पड़ाला ही, कारण आज मनुष्य हर एक मनुष्य धार्मिक बने के चाहत है, लेकिन वो कर्म ऐसा करा थे जे करम ठू उके दोषी ठहराथे। तोय व्याभिचार करिस, तोय नशा करिस, तो कैसन धार्मिक ठहरबे, तो कैसन पवित्र होबे, तो पाप करिस। ऐसे ऐसे जीवन हमिन मन के परमेश्वर में बाढ़े से का कराथे, रोकाथे। और आदमी मन परमेश्वर कर इस अनुग्रह जो यीशु मसीह के द्वारा हमरे मन के पहले से जो धार्मिक बनाए कर लगिन सठीक ओकर प्लानिंग रहे, इस प्लानिंग के आज आदमी मन बुझ नहीं पावत है और मन अपन मन कर बात के सुना था और मन कहा था नहीं हमिन मन पाप करी, गुनाह करी, हमिन मन धर्मी ना लाई, हमिन कर पाप हमेशा होते रहे। और बहुत सा जन ऐसे मैं बहुत सा जन जगले सुन हो हमिन धार्मिक होए नहीं पारबोई, कारण हमिन कहे ना प्रोसेस में है एखनो भी। हमिन कहा गारंटी आइज जुन धर्म कर काम करा थी, आइज परमेश्वर में आई कल का गारंटी, काने बोली के द्वारा, काने सोच के द्वारा, काने देखे के द्वारा हमिन मन पाप कर देख पड़ेला। तो हमिन मन प्रोसेस में है, हमिन मन कर पाप, हमिन मन कर पाप बना ले है। ऐसे ऐसे आज मनुष्य मन कर बुद्धि शैतानी बुद्धि के द्वारा मन पड़ल है। लेकिन बाइबल का कहा थे हमिन प्रोसेस में नहीं की, पाप कर प्रोसेस में नहीं की, पाप फिनिश हुई चुकी है। यीशु मसीह वचन कर अनुसार जब होले हमिन कर पाप यीशु मसीह एक ही बार में खत्म कर चुकी है। बस तो के का करे खाए हुआ, तो के हुआ विश्वास करे खाए, तो के हुआ विश्वास करे खाए। अगर हमिन इस समय पापे कर डाउट में है, अगर हमिन सोचा थी नहीं इस घड़ी हमिन प्रोसेस में है, पाप तो किखनो भी हमिन करे पड़े, हमिन धार्मिकता होए नहीं पड़े, अगर ऐसे ऐसे सोचा थी पापे कर डाउट में है, तो बाइबल ऐसा कहेला अगर मोय डाउटे में हा होले होले मोय परमेश्वर कर जीव उठे के द्वारा उकर आत्मा में मोय किखन एक होबो। बाइबल कहेला जे उकर लहू बहाय के द्वारा हमिन मन कर पाप फिनिश हुई चुई, खत्म हुई चुई। और जब हमिन उस लहू पर विश्वास करीला होले हमिन कर सब पाप का होएला क्षमा होएला। और जब मोर सब पाप क्षमा होला होले कहेला यीशु मसीह कर जीव उठे में हमिन मन भागी होइला। तो देखा मोर विश्वास तो एखनो तक कमजोर है, मोर प्रोसेस में हो, पाप कर प्रोसेस में हो, मोर पाप में एखनो तक छुड़ाए में मोर उकर प्रोसेस में हो, मोर लागले हो, पाप से आज़ाद होए में मोर हर रोज लागले हो। अगर तो पापे कर छुड़ाए में हर रोज लागले आहिस तो यीशु मसीह कर जीव उठे कर द्वारा उकर पवित्र आत्मा में केखन झूठ होबे। तो पापे में एखनो तक ले तो हाले क्लियर ही नहीं हुई इस पापे में। तो यीशु मसीह कर जो जीव उठ चुके उस जीव उठे में तो काब जुट जावे, काब तो एक हो जावे। तो देखा हमिन कर टोटली जोन टू हमिन कर मनुष्य कर थॉट, मनुष्य कर दिमाग जे मोय पाप करो इस पाप से मोय छुटकारा नहीं हुई हो, ये पूरा टोटली मनुष्य का थॉट गलत है। लेकिन परमेश्वर जोन ठू कहा थे वह ठू सत्या है। उकरे द्वारा हमिन मान का हुईला धार्मिकता हुईला। लेकिन आज आदमी मन का करा था, आदमी मन बड़ी जोर से धर्मी हो कर बड़ी जोर से अपने एफर्ट अपने ताकत के रागा था। आज देखा आदमी मन बहुत सारा मोमबत्ती मन के आज परमेश्वर जगु मन चढ़ाए खा चढ़ाए के मन धार्मिक ठहरे खो जाता है। बहुत सा जन आहन जेमन धूप दूना परमेश्वर कर आगे मन का करा था चढ़ा था और परमेश्वर कर आगे ऐसा धुना उड़ा था। यानी वो इंसान यीशु मसीह जोन टू हमीन कर लगिन सूली पर चढ़ के हमीन के धार्मिक बनाए चुई के उकर पर मोके विश्वास करे खाए, लेकिन मनुष्य का कराते नहीं मोय मोम चढ़ाए के धार्मिकता हो। मैं परमेश्वर कर आगे बहुत सारा कैंडल बराए के मैं धार्मिकता होबो। आदमी मन प्रोसेस में धार्मिक होए कर लगिन जोर लगात है, शारीरिक तौर से जोर लगात है। और बाइबल ऐसा बयान करेला कि मनुष्य सोबे हर पाप पाप के रहन और मनुष्य सब पापी है का, लेकिन सिर्फ और सिर्फ हमें यीशु मसीह पर विश्वास करे के द्वारा हमें मन धार्मिकता गिनाल जाए। केहो हर भी हमें अपन ताकत से, अपन जोर से हमें मन धार्मिकता ठहरे नहीं पर पाई। कारण एक हफ्ता हमें मन नशा छोड़ दे पड़ेला, एक हफ्ता हमें बिये गलत ये सब वस्तु के हमें छोड़ दे पड़ेला, लेकिन का हुई तोर मान में तो आबे घरी, तोर मान में आबे घरी तो छोड़ दिले, लेकिन तो एक महीना 2 महीना कर बाद फिर से तोर दिमाग में कोनो होल कोनो गलत सोच आई तो का तो जे बीते हुए समय में जोन तू धार्मिक कर काम कर ले, एक दिन तो छोटका ले तो होय तो नहीं जैन के पाप के दिले तो का होला, तो खत्म हो गया तोर जते भी धार्मिकता फिनिश्ड हो गया। तो ओहेले मनुष्य एक पापी है के मनुष्य कभी भी अपन और से धार्मिकता होए नहीं पारी। एक चीज मोर और मन के आगे मैं बतात हूँ, हमिन मन सोबे हर जानीला घर में का है चुटिया रहेला, चुटिया जे जे मन हम जानीला चुटिया, चुटिया के अगर मैं धारे के लिए कोशिश करबो होले मोर कष्ट होई वो चुटिया के धारे के लगल। कारण चुटिया ऐसा चलाक है, पूछी के का करेला देखाएला आदमी मन के, जेखन तो you धारे के लिए जाबे भाग दिवी और तो कुदाए कुदाए के थक जाबे तो चुटिया के धारे कर लगे, तो तोर मेहनत बेकार होला के धारे के। अच्छा हुई तो बुद्धिमान कर काम करते, एक ठो बिलई आनते और बिलई के छोड़ देते और तो आराम से नींद आते। बिलई अपन काम करता, बिलई अपन काम करता, सब चुटिया के ऊ का करता अपन तरीका से उस चुटिया के पकड़ता, लेकिन तो जते दिन जोर लगा ले सब तोर कष्ट होला। तो उसने ऐज हमीन कभी भी अपन पाप से छुटकारा हो नहीं पारबो। सिर्फ हमीन के विश्वास करे खाए, विश्वास करे खाए जे यीशु मसीह जे हमीन कर लगिन जो काम के केर दिला उकर पे हमीन के विश्वास करे खाए। मनुष्य पाप पाप पापी है can और हमेशा मनुष्य मन कभी भी अपन और से धार्मिकता होए नहीं पर। तो ऐज हमीन हमीन कर इस शारीरिक शारीरिक विचार शारीरिक दिमाग हमीन के कभी भी का करे नहीं पड़ेला, हमीन के कभी भी धार्मिक नहीं बनाई। हमीन कर शारीरिक विचार हमेशा हमेशा हमीन मन के दोषी ठहराएला, कारण हमीन पापी है कि तो हमीन के दोषी ठहराबे घरी। पर हमीन जब यीशु मसीह कर उस किया करल हुअल पर हमीन मन जब देखीला, यीशु मसीह पर जब हम विश्वास करीला तो हमीन धार्मिकता ठहरल जाइला। उदाहरण तौर पे और एक ठो मैं देवे के चाहूँ ना और मन कर आगे जे यीशु मसीह जखन सूली पर चढ़ल जाए रहे, सेकर साथ में दुई जन डाकू के चढ़ल जाए रहे। हमीन सोबे जानिला डाकू के चढ़ल जाए रहे। एक डाकू यीशु मसीह के निंदा करेला और कहेला तो परमेश्वर कर बेटा है कि परमेश्वर है कि अपने आप के बचाए ले बोल के इसने एक जन निंदा करे। पर एक जन का कहेला जे ई इंसान तो कोनो पाप के नहीं कही रहे, फिर भी ई इंसान हमीन कर समान दुख उठाते। और उ डाकू तो कहेला, हे प्रभु, जेखन तो स्वर्ग में जाबे तो मुके यही करबे बोल के कहेला। तो यीशु मसीह का कहेला, तो आइज ही मोर साथे स्वर्ग लोग में होबे बोल के कहेला। तो देखा वो इंसान ठू का ऐसन बात करेला जे के यीशु मसीह अंत कर समय में, मोरे कर समय में उ डाकू ठू स्वर्ग कर भागी होएला। कारण का रहे? आई हमिन मन इस चीज के जाने बहुत जरूर है। का वो इंसान यीशु मसीह कर आगे पाप के अंगीकार करला मोरे कर आगे? कारण वो डाकू रहे, पाप के अंगीकार कर रहे नहीं कर रहे। वो का ऐसन बात करला जे यीशु मसीह के सोराग लगला? लेकिन ऐ हमिन मन आही कोनो पाप कर रही होले हमिन का करीला? हर रोज मैं पापी हा, पाप कर हमिन स्वीकार करीला। लेकिन वो डाकू ठू इतना जे वो चोर कर रहे, इतना डाकू कर काम कर रहे, वो तो उस समय, अंत कर समय जो यीशु मसीह जब जंटू सूली पर चढ़ाल जाए रहे, वो तो पाप के स्वीकार नहीं करेला। लेकिन यीशु मसीह के का करला? आई जे तो मोर साथे सोराग रही नहीं होबे। कारण सही विश्वास, सही परमेश्वर के जाने के लगे, जोन काम के परमेश्वर कैर चुईखे, उस काम के कार्य बोल के हम इनके विश्वास करे के लिखे। जोन काम के परमेश्वर 2000 साल पहले कैर है, तो उस चीज़ के हम इनके कैर है से सिस्टम में हम इनके विश्वास करे लगी। तो उस डाकू अंत कर समय में यीशु मसीह के जानेला कि ई बिना गुनाह से, बिना पाप कर द्वारा एगो निर्दोष हुई के यीशु सूली पर सब झन कर पाप कर लगिन सूली पर चढ़े। इकरे द्वारा शोभे हार हमें उद्धार पावा थी। उ चीज के उ जैन जाएला उस समय और जब उ जैन जाएला से चलते उ का होएला? यीशु कर संग ओहे दिन स्वर्ग में, बाइबल कर अनुसार कहला, मोर साथे स्वर्ग में हो। तो ऐ हमिन मन के परमेश्वर परमेश्वर कर जोन ठो सटीक प्लानिंग, इस प्लानिंग के हमिन मन के समझे बहुत जरूरी है। रोमियो कर किताब में एक जगह ऐसा लिख है, पहले तो तुहनी अशुद्ध रहा, पहले तो तुहनी कुकर्मा कर हाथ में अपने आप के तुहनी दास बनाए कर लगिन सौंपल जाए रहा। लेकिन यीशु मसीह कहेला, लेकिन अब हमिन मन यीशु मसीह कर लहू बहाय कर द्वारा हमिन मन के अब का कहेला? तुहनी अब अपन शरीर के धर्म कर हथियार होए कर लगिन तुहनी मन स्वीप देवा प्रभु में बोल के ऐसा रोमियो कर किताब में ऐसा बयान करेला। तो देखा, आज कौन इंसान ई बात के कहे परी, तो इन्हीं पहले कुकर्मा कर हाथ में अशुद्ध कर दास कर लगिन सौंपाए जाए रहा, आप तो इन्हीं प्रभु यीशु मसीह कर लहू बहाय कर द्वारा तो इन्हीं धर्म कर हथियार होए कर लगिन तो इन्हें अपने आप के स्वीप दुआ बोल के कहा थे। के हर ई बात के कहे परेला? के हर कहे परेला? ओहे इंसान कहे परेला जोन इंसान ठू हम इनके छुड़ा है। मैं उदाहरण दे चाहूँ ना, अगर मान ली कोनो एक गरीब कोनो होटल जगह है, होटल उकर सामने आहे और गरीब उजग का करा थे, भूख कर मारे उस होटल कर सामने आए। तो उस गरीब देखा, होटल कर सामने आए, फिर भी वो भात खाए नहीं पाते, कारण वो गरीब का जो कोनो है नहीं के खाए कर लगे। तो कोई इंसान अलग और उस गरीब कर लगिन होटल में पैसा दे दिलक, खाना खाए कर लगिन और कहलक, तो बिंदास खा, मैं तोर पैसा कर बिल, इस खाना कर बिल मैं दे दे। होले वो इंसान का करी? बिंदास खाई, बिंदास खाई। के हर कही तो बिंदास खा? जेहार नहीं पैसा पे कर रही, सेहारे कही बिंदास खा, तो पूरा पेट भर के खा? के कही? जहर पैसा दे रही, सेहे कही पेट भर के खा। तो इस समय हम इनके जो कहा थे रोमियो कर किताब जे तुहनी आगे कुकर्मा और अशुद्ध कर दास होने कर लगिन तुहनी जो अपने आप के स्वीप दे रहा संसार में, अब कहा थे, तुहनी धर्मी कर हथियार होए कर लगिन तुहनी अपने आप के प्रभु में स्वीप दुआ बोल के कहा थे। धर्म कर हथियार होए कर लगिन तुहनी स्वीप दुआ बोल के कहा थे। का ले कहा थे? कारण यीशु मसीह हमिन कर उस लहू, आज हमिन कर पाप कर लगी वो कीमती लहू के बहाए चुई है। जैसे उस गरीब कर लगिन, उस एक व्यक्ति जो पैसा पे करेला होटल में, उसने आज यीशु मसीह अपन लहू के हमिन कर पाप कर लगिन पे कर, हमिन कर पाप कर लगिन पे कर चुईखे, बिल दे चुईखे। ओहे ले कहते हमरे मन की समय धर्म कर हथियार होय कर लगिन हमिन के का करे खाए सुइप देवे का है। तो आज हमिन कर विचार विचार हमिन कर आज परिवर्तन करे के लगी। आज यीशु मसीह जोन काम के हमिन मन के कैर के धार्मिक बनाए चुईखे उ चीज पर हमरे मन के विश्वास करे के लगी। ओहे तो हियाँ इफिसियों कर किताब 1:4 में बढ़िया से कहा था कि जगत कर उत्पत्ति से पहले हमरे मन के चुइन है, हमें चुनल हुआ, लेकिन हमें अब पापी नहीं रहा। परमेश्वर अब हमरे मन के चुइन है, परमेश्वर अब हम इनके निर्दोष के, कारण परमेश्वर केकर द्वारा काम करी, एक धार्मिक कर द्वारा परमेश्वर काम करी, ना कि पापी कर द्वारा। आज हम इनके जो धार्मिक बना है, काल बना है, ताकि हम इन परमेश्वर कर काम के करबो। हम इन जब तक पापी रहबो तब तक हम इन परमेश्वर कर काम के कार्य नहीं पारबो। आज उस अंगीकार के छोड़ दवा जो अंगीकार के हमरे मन करीला जे हम इन पाप कराती पाप कराती। तो हम इन मन के आज ऊ विश्वास करने के लगी जोन विश्वास के पौलुस करात रहे, जोन विश्वास के याकूब करात रहे। बाइबल में ये भी कहेला अगर तुहनी मन अपन पाप कर से छूट जाहा, अगर तुहनी कर ये विश्वास आए जी मोए तुहनी कर पाप का लगिन उठाए के दूर करो, तो कहेला परमेश्वर कर साथ तुहनी मेल मिलाप रखवा। हमिन के एखन जो हमिन जो पाप से जो छूट जाही तो हमिन के एखन परमेश्वर से का करे खाए मेल मिलाप, उकर आत्मा कर संगे मेल मिलाप रखे खाए। हमिन मान अगर परमेश्वर कर आत्मा कर संगे मेल मिलाप नहीं रखबोई, गिरजा नहीं जबोई, वचन नहीं सुनबोई, होले का हुई हमिन कर दिमाग फिर से हमिन के दोषी ठहराए कि तो ऐसे पाप कर ले, तो ऐसे कर ले। लेकिन जब हमिन परमेश्वर से मेल मिलाप रहबोई, होले का हुई हमिन पाप से हमेशा दूर रहबोई और परमेश्वर हमिन के सहायता करी हर एक पाप से हमिन के छुड़े कर लगे। तो हमिन मन अपन विचार के बदले के लगी, हमिन शारीरिक विचार से हमिन मन धार्मिक बने के नहीं पारबो। हमिन कर विचार टोटली परमेश्वर में जाए के लगी जे काम तो परमेश्वर कही रहे। एक चीज़ मैं और मन कर आगे फिर से एक तो चीज़ के कहा तो अब्राहम कर नाम फर्स्ट का रहे आभरा, आभरा नाम रहे, लेकिन परमेश्वर के का नाम दिला अब्राहम। अब्राहम कर मतलब हमिन मन जानिल ना, अब्राहम कर मतलब पूरे पृथ्वी कर पिता, पूरे जगत कर पिता अब्राहम कर मतलब। लेकिन पहला अब्राहम नाम रहे, बाद में परमेश्वर के अब्राहम रखला। तो अब्राहम कर मतलब मैं कहला पूरी जगत कर पिता। लेकिन अब्राहम जब देखेला उकर जीवन में एक भी जन छुआ नहीं रहे और परमेश्वर उके अब्राहम नाम दे दिला। लेकिन अब्राहम दिखेला जे मोर छुआए नहीं के, उकर 90-100 साल तक उकर छुआ नहीं रहे। लेकिन परमेश्वर कहा थे तो पूरा पृथ्वीर कर पिता ठहरबे। तो अब्राहम किसन विश्वास करला, अब्राहम किसन विश्वास करला, अब्राहम परमेश्वर कर उस कहल वचन, परमेश्वर कर वायदा पर उका कर लग विश्वास करलक। नहीं मोके कही है पूरे जगत कर पिता माने मोय पिता है को, मोय निश्चय एक दिन बाप बनबो, निश्चय मोर एक दिन छुआ पुता हुई, निश्चय एक दिन मोय इस जगत कर सबकर पिता बनबो। उ विश्वास के रही के चलला। अगर वो कहता नहीं मोर 100 साल हो गया, मोर अब छुआ पुता नहीं हुई, अगर परमेश्वर के वचन के टैल देता खोल कभी भी ऊपर छुआ नहीं होता। लेकिन परमेश्वर कर वायदे सच्चा है कि सारे जगत कर पिता जब उके कहलक अब्राहम नाम दिलक तो वो कैर के भी देखलक और अब्राहम उस विश्वास में बने रहलक, मोय पूरे जगत कर पिता बनबो, मोय पूरे जगत कर पिता बनबो। उ विश्वास में कभी भी चूक नहीं गेला। तभे तो उ का होला, उस मारा हुआ मुर्दा के समान ओकर शरीर इतना बुढ़ापा में उ का होएला, ओके परमेश्वर एक बच्चा देवेला। तो देखा, अगर वो अपन शरीर पर विश्वास करता, अगर वो अपन दिमाग पर विश्वास करता कि नहीं मोय अब बुढ़ाए जाहो, अब मोर से नहीं हुई, मोर में की अब बुढ़ाए जाए, अब हम इनकर कभी भी छुआ बूता नहीं हुई, अगर वो विचार के वो करता खोले का होता, ओकर जीवन में कभी भी छुआ नहीं होता। लेकिन परमेश्वर जे कहा थे जोन ठुके वो करबो कही है, उस चीज़ के वो निश्चय करी, और जोन ठुके वो कैर चुई खे उके निश्चय हमीन मन भी का विश्वास करे के लगी, कैर चुई खे से लेके विश्वास हमीन के करे के लगी। तो और एक उदाहरण में और मन करा के देवात हो जे हमीन मन यहूदा इस्करियोती के हमीन जनीला, जेने कि यीशु मसीह के पकड़ाल जाए रहे। जखन यीशु मसीह के वो पकड़ाएला, जखन जखन यीशु मसीह के धरे ना, और जखन यीशु मसीह के महायाजक मन ले जाए ना, जखन उके सूली पर चढ़ाए जाए ना, तो ओकर बाद में वो यहूदा इस्करियोती अपने आप के का विचार करेला, मोय एक निर्दोष के पकड़ा हो, मोय एक भला इंसान के मोय पकड़ा हो, मोय गलत कह रहो। अपने आप के का विचार करेला, मोय गलत कह रहो, मोय गलत कह रहो, वो इंसान के मोय पकड़ाए के मोय बहुत गलत कह रहो। काहेला उकर विचार उके कहाँ तक ले गेला, मृत्यु तक ले गेला। उकर गुनाह खुद में डिसीजन ले गेला, शारीरिक तौर से ले गेला, मोय अब धार्मिक बने के नहीं पारो, मोय अब परमेश्वर के 12 प्रेरित जो परमेश्वर जो यीशु मसीह कही है 12 प्रेरित, मोय उ योग्य ना लाओ, मोय परमेश्वर के योग्य काम नहीं कर। उ का करेल, उ जाएला और अपने आप के फांसी लगाएला। लेकिन परमेश्वर परमेश्वर उके फांसी लगे कर बा परमेश्वर उके उके उ फांसी लगावे जा नहीं कहेला, उ अपन विचार के द्वारा खुद के अपने आप के उ पापी गिनाए होएला, खुद अपने आप के दोषी गिनाए होएला और जाए के उ फांसी लगे। वह चीज़ के पतरस बारे बार यीशु मसीह के पूछेला, प्रभु तो के जब पकड़ाए पकड़ाए रहे ओकर का हाल हुई, ओके कैसन मौत देवल जाई। यीशु मसीह काहे बार ओके कहेला, तो उकर उकर बाटे काले तो सोचाते, तो ओके नहीं सोच, उ जानी बोल के कहेला। परमेश्वर उके उके यहूदा इस्करियोती के मौत नहीं देवेला, लेकिन वो अपन विचार जब वो गलती कर लो उस विचार के नेगेटिव विचार के लेके जाएला और मृत्यु होला। अगर हमें इस घड़ी नेगेटिव विचार में आई, मोय पाप में आहो, मोय परमेश्वर के सेवा में कैसन करे पारबो, मोय गुनाह करो होले, हमें कितो भी परमेश्वर कर उस आशीष के नहीं पाबो, कितो भी हमें परमेश्वर कर उस अनुग्रह जे यीशु मसीह के द्वारा हमरे मन के जे हमके पाप के उठाए ली गए कभी भी हमरे मन नहीं पाबो। तो हम इनके सिर्फ और सिर्फ यीशु मसीह जोन ठो इस जगत में आए कि हमके पाप के उठाए चुईखे और हमिन मन के पवित्र बनाए चुईखे, हमिन मन के धार्मिक बनाए चुईखे, हरमी मन के चुन ले है। सिर्फ और सिर्फ इस वचन पर हमरे मन के दृढ़ करे खाए, इस वचन पर हमके विश्वास करे खाए और उसी विश्वास के द्वारा हम इनके बढ़े खाए कि यीशु मसीह हमके सब पाप के सब गुनाह के उठाए। अब हम इन धार्मिक ही धार्मिक के रूप में हमरे मन के परमेश्वर में आगे बढ़े खाए। इस शरीर में इस बुद्धि में हमरे मन के गलत चीज़ आवी, गलत विचार आवी, पर उस चीज़ के हम इनके दूर रख के उस चीज़ के हम इनके नई मान के हम इन सिर्फ वचन के माने का है। हम इनके शैतान के ये कहे खाए कि मैं तो पापी है को, मैं तो अपने आप से धार्मिक नहीं बना नहीं बनो, पर परमेश्वर मुझे धार्मिक बना है। शैतान के कहे कि ए व्यभिचार करवाए कोला आत्मा, तो परमेश्वर से बात कर, परमेश्वर मुझे धार्मिक बना है, मैं अपने आप धार्मिक नहीं बनो। तो ऐज हम इनके धार्मिक बन के परमेश्वर कर काम के हम इनके अगुवाई करे खाए। काले कि परमेश्वर बाइबल में ऐसा लिखे कि धर्मी कर प्रार्थना मैं सुनो ना, पापी कर नहीं सुनो, धर्मी कर प्रार्थना के आज परमेश्वर सुनी। तो धर्मी कर रूप में इस घड़ी हम इन मन के आगे बढ़ेगा। इस समय हम इनकर बहुत ही महामारी मन फैलाला है, तो इस घड़ी प्रार्थना के कर सुनी, धर्मी कर सुनी, ना कि पापी कर सुनी। तो ठीक है, आज कर द्वारा जोन वचन के मोर और मन कर आगे देलो निश्चय हम इन मान बुझ पाली। और अगर हमरे मन कोनो डाउट है तो हमरे मन पूछे के पड़ेला कमेंट करके, मोए और मन के इस सवाल कर जवाब देबो। और भी मोए परमेश्वर कर सटीक तरह जे लेके हमरे मन के चालेक दे है, उस तरह मैं आगे और भी ऐसा वीडियो और मिलकर आगे लेकर आबो। तो हमें निश्चय मैसेज भी लिखबो, निश्चय हमें बात भी करबो मैसेज के द्वारा, ताकि मुझे लगी कि हाँ, हमरे मन वचन में बढ़ा थी। तो ठीक है, आज कर वचन इतने सुन रहे हैं, तो सब जान के मोए फिर से यीशु साहे।